पापा हो जनक पापा कौना बनवा गईनी जी। पापा हो जनक पापा कौना बनवा गईनी जी। कौना बन के बसावा से मड़वा छवैनी जी। कौना बन के बसावा से मड़वा छवैनी जी। कौना बन के बसावा से। बेटी हो दुलारी बेटी वृंदावनवा गईनी हो। बेटी हो दुलारी बेटी वृंदावनवा गईनी हो। वृंदावन के बसवा से मड़वा छवैनी हो। वृंदावन के बसवा से मड़वा छवैनी हो। वृंदावन के बसवा से। हरिस कैसे गड़ी जी हरिस कैसे गड़ी। हरिस कैसे गड़ी जी हरिस कैसे गड़ी। पाँचों भैया मिली है हरिस कैसे गड़ी। पाँचों भैया मिली है हरिस कैसे गड़ी। पाँचों भैया मिली है। हरिस हई से गड़ी हो हरिस हई से गड़ी। हरिस हई से गड़ी हो हरिस हई से गड़ी। सब गुतिया मिली है हरिस हई से गड़ी। सब गुतिया मिली है हरिस हई से गड़ी। पाँच भैया मिली है हरिस कैसे गड़ी। पाँच भैया मिली है हरिस कैसे गड़ी। सब गुतिया मिली है हरिस हई से गड़ी। सब गुतिया मिली है हरिस हई से गड़ी। सब गुतिया मिली